ડોક્ટર અક્ષત ખેમકાને આવનારા કાર્યકાળ માટે માનદ સચિવ તરીકે નિયુક્ત કરવામાં આવ્યા હતા નિવૃત્ત અધ્યક્ષ ડોક્ટર ફાલ્ગુન શાહે એસપીએ સીટીની ગયા વર્ષ દરમિયાનની નોંધપાત્ર સિદ્ધુઓનું વિસ્તૃત વર્ણન કર્યું હતું જેમાં શૈક્ષણિક કાર્યક્રમો સમુદાય જાગૃતિ અભિયાન અને જન આરોગ્ય પ્રોજેક્ટ્સ મહત્વપૂર્ણ રહ્યા તેમણે સમગ્ર કાર્યકારણી ટીમને તેમના સમર્પણ અને ઉત્તમ કાર્ય બદલ સન્માનિત કર્યા હતા નિવૃત્ત સચિવ ડોક્ટર અશ્વિની શાહે સંસ્થાની પ્રવૃત્તિ અહેવાલ રજૂ કરતા જણાવ્યું કે સંસ્થાની અનેક પહેલોના પરિણામે સુરત પીડિયાટ્રિક એસોસિએશનને ઇન્ડિયન એકેડેમી ઓફ પીડિયાટ્રિક્સ દ્વારા રાષ્ટ્રીય સ્તરે શ્રેષ્ઠ શાખા પુરસ્કારથી સન્માનિત કરવામાં આવી છે સમારોહના મુખ્ય અતિથિ ગુજરાતના માનનીય ઉપ શ્રી રહ્યા પોતાના સંબોધનમાં તેમણે સુરતના બાળરોગ નિષ્ણાંતોની ભૂમિકા અત્યંત મહત્વપૂર્ણ હોવાનું જણાવી કહ્યું

इंडियन एकेडमी ऑफ पीडियाट्रिक्स बच्चों के डॉक्टर की संस्था है जिसमें पचास हजार से ज़्यादा डॉक्टर्स मेंबर्स हैं। आज गर्व के साथ मैं कह रही हूं कि ये डॉक्टर्स काफ़ी मेहनत कर रहे हैं क्योंकि अगर हमें देश का विकास करना है तो सिर्फ हर चीज़ गवर्नमेंट में नहीं रख सकते इंडिया में जिस तरीके से गवर्नमेंट हॉस्पिटल्स हैं वन थर्ड उसी तरीके से पब्लिक सेक्टर के साथ साथ प्राइवेट सेक्टर भी टू थर्ड है और किसी भी चीज़ के लिए अगर किसी चीज़ का हेल्थ का आपको आलोन आंदोलन बनाना है तो हमें कंधे से कंधा मिला के हाथ से हाथ जुड़ा के आगे बढ़ना होगा जैसे गवर्नमेंट की जो मेन आजकल हमारे बच्चों के साथ क्या मुद्दे हैं हमारी मेन मुद्दा ये है कि जहां हम कह रहे हैं कि हम फोर्थ डेवलप्ड नेशन इन द वर्ल्ड बन चुके हैं लेकिन अभी भी हमारे एक तिहाई बच्चे कुपोषण से अंडर न्यूट्रिशन या स्टंटिंग रहते हैं सत्तर प्रतिशत नियरली सिक्सटी नाइन परसेंट बच्चे अनिमिक है जिनमें खून की कमी है और छह महीने से दो साल के बीच में सिर्फ 11 प्रतिशत को सही मतलब खाने की वैरायटी खाने की कंसिस्टेंसी खाने का टाइम ये सब अगर मैं देखूँ तो सिर्फ 11 प्रतिशत को मिल रहा है तो क्या हमारे पास पैसे की कमी है नहीं हमारे पास बिहेवियर की कमी है हमें सही चीज़ का क्या करना चाहिए उसका ज्ञान नहीं है एक तरफ मैं लड़ रही हूँ कुपोषण और अनिमिया और इस स्टंटिंग से तो दूसरी तरफ अब हमारी प्रॉब्लम्स बढ़ जा रही हैं और वो प्रॉब्लम्स है ओवरवेट ओबेसिटी इन्वायरमेंट डिजीज एलर्जी पोल्यूशन और इसके कारण जूझना है तो आज का जो प्री है वो एक क्रॉस रोड पे बैठा है क्रॉस रोड के इस तरफ उसे अंडर न्यूट्रिशन दिख रहा है इस तरफ उसे ओवर वेट एंड ओबेसिटी दिख रही है जो एडोलसेंट है उसमें एक तिहाई बच्चों में मेंटल हेल्थ प्रॉब्लम्स हो सक हो गई हैं तो जब तक हम ये चीज़ को चेंज ना करें कि एक पीडियट्रिशंस वैक्सीन्स में हमने बड़ा अच्छा काम किया है तो वैक्सीन्स का कवरेज अब 80 परसेंट से ज़्यादा है इंडिया में हम बच्चों की मोटैलिटी कम कर रहे हैं अंडर फाइव या इन्फेंट मोटैलिटी अब हमें न्यू बॉर्न केयर के तरफ जो एसडीजी गोल है ट्वेंटी का लेस देन थर्टीन है हमारा अभी उन्नीस तक पहुंच चुका है सत्रह से उन्नीस लेकिन केरला में पाँच से कम है तो हमारा पूरा अब इस तरफ से गवर्नमेंट और आई का कंसंट्रेशन है कि हमारी मोटालिटी कम हो और हम जिसे मैं कहती हूँ सिर्फ बचाने ही नहीं क्वालिटी ऑफ लाइफ पे खड़े अभी परसों ही पार्लियामेंट में जो बात हो रही थी ह्यूमन कैपेसिटी की ह्यूमन कैपेसिटी क्या है अगर आपको जीडीपी बढ़ाना है तो ह्यूमन कैपेसिटी बढ़ाना ह्यूमन कैपेसिटी बढ़ाना है तो पहले जो फ्यू इयर्स ऑफ लाइफ है उसमें किस तरीके की बच्चे की न्यूट्रिशन है ग्रोथ है डेवलपमेंट है इस तरीके से जीतना चाहिए और परसों ही मन की बात में आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने कहा था अबाउट एंटीबायोटिक रेजिस्टेंस बेतहा बेता, बेता अगर एंटीबायोटिक्स यूज करेंगे तो रेजिस्टेंस हो जाएगा तो सिर्फ डॉक्टर की बिना पूछे आप ओवर द काउंटर एंटीबायोटिक्स ना लें डॉक्टर की सलाह से ही लें नहीं तो जब वो एंटीबायोटिक रेजिस्टेंस का मतलब उस बीमारी में वो एंटीबायोटिक काम नहीं करेगी और याद रखें वायरस में कोई एंटीबायोटिक काम नहीं करती है तो ये सब चीज़ें हम करने के लिए सारे डॉक्टर्स जुड़ जाते हैं और आज सूरत में नए डॉक्टर्स की टीम आई है ये डॉक्टर्स की टीम हमेशा सूरत में हर साल पे साल अवार्ड जीतती है इंडिया में व्हेन दे कम टू बच्चों के डॉक्टर की एक्टिविटीज़ थे तो मुझे गर्व है इन पर इतनी अच्छी एक्टिविटीज़ कर रहे हैं वो डॉक्टर्स के लिए और कम्युनिटी के लिए आओ चले हम सब मिलकर इसी तरीके से काम करें पूरे देश में ताकि विकसित भारत की तरफ 2047 में हम गर्व से कहें कि हमारा बच्चा एक डेवलप कंट्री के तरह कोई किसी कमी ना हो और वो लेवल पे हम पहुंच जाए मैं डॉक्टर प्रफुल्ल बमरोलिया एम डी असिस्टेंट प्रोफेसर गवर्नमेंट मेडिकल आज मैं सूरत पीडियाट्रिक एसोसिएशन चैरिटेबल ट्रस्ट 2026 साल का उप प्रमुख के लिए हमारा पदाग्रहण था और आज मैं बहुत ही खुशी फील कर रहा हूँ कि आगे जैसे संस्था ने सब काम किए हैं वो अभी उनके काम को मैं आगे आ, करना पड़े कर, करता रहूँगा और जैसे मैडम ने कहा वैसे मैं मेरा पूरा साल का विजन यही रहेगा कि जो इंटेक सर्वाइवल ऑफ न्यूबोर्न है अभी तक तो हम बच्चा न्यूबॉर्न एन एन एफ जो, जो न्योनेटोलोट मोर्टालिटी है वो बचाने का कोई काम कर रहे थे लेकिन अभी जो हम प्रीटम बच्चे हैं जो बच जाते हैं लेकिन बचने के बाद उनमें क्यों इंटेक्स सर्वाइवल नहीं रहता तो हमारा विज़न और सभी पीडियाटिशन दोस्तों को यही मेरा संदेश है कि हमारा विज़न काम उसके ऊपर ही रहना चाहिए कि इंटेक सर्वाइवल ऑफ़ न्यूबॉर्न और वहाँ से चालू करके जैसे भी सूरत में 50 टू 60 परसेंट रेशियो ऐसा है कि जो बच्चा जन्म लेता है तो उसको पहले एक घंटे में दूध माँ का दूध देना चाहिए जो अभी 50 टू 60 परसेंटेज कवर है जो वो ले जाके हमें मोर देन 90 परसेंट ले जाना होगा और इससे चल के हम जैसे आगे ंगे तो जो कुपोषण का मुद्दा है उसका विशेष साइकिल यहीं से होता चा, चालू होता है तो वो वहाँ से प्रिवेंट करेंगे और आगे का हमारा मिशन भी वही रहेगा कि कुपोषित बालकों को जैसे मैडम ने बोला वैसे जो सही तरह से जो न्यूट्रिशन और जो फूड मिलना चाहिए जो कंसिस्टेंसी मिलना चाहिए वो वेरिएशन मिलना चाहिए वो नहीं मिलना है तो उसका अवेयरनेस हम कम्युनिटी में फैलाएँगे उसके अलावा हम जो अवेयरनेस एक्टिविटी ऑलरेडी कर रहे हैं जैसे कि आदिवासी एरिया में बच्चों का जो शारीरिक विकास है और कोई बीमारी है उसकी जाँच के जो प्रोग्राम कर रहे हैं वो कंटिन्यू चालू रहेंगे

એન્ડ એકેડેમિક પ્રોગ્રામ ફોર પીડિયાટ્રિશિયન જે જે કરતા હોઈએ છીએ તે કન્ટિન્યુ અમારે ચાલુ રહેશે જેમ કે આજે અમારું ડૉક્ટર અશોક કાપસેસરનું ઓરેશન એની સાથે ગેસ્ટો એન્ટ્રોલોજી અપડેટ છે તેવા વિવિધ પ્રોગ્રામો પ્લસ આ વર્ષે ડિસેમ્બરમાં અમે ગુજ સ્ટેટ લેવલની કોન્ફરન્સ સેલેબસમાં જ કરવા જઈ રહ્યા છે ત્યાં વિવિધ ભારતના વિવિધ એરિયામાંથી લોકો આવશે અને બાળક નિષ્ણાંત આવશે અને એમનું ગાઈડન્સ આપશે પ્લસ આની સિવાય બીજી સોશિયલ એક્ટિવિટી જેમ મેં ઓલરેડી કીધું દર વર્ષે બ્રેસ ફિડિંગ વીક પ્રમોશન આપણે કરતા હોઈએ છીએ ઓગસ્ટમાં પ્લસ ઓઆરએસ પ્રમોશન ઓઆરએસ વીક પ્રમોશન તે ઉજવણી ચાલું જ રહેશે તેમજ અમે બધી સ્કૂલોમાં અને ઘણી સંસ્થાઓમાં જઈને બીએલએસ એક્ટિવિટી કરતા હોઈએ છીએ બેઝિક લાઈફ સપોર્ટ જે આપણે વર્ષોથી કન્ટિન્યુ છે અને આ વર્ષે પણ અમે કરતા રહીશું આ સિવાય બધા હેલ્થ ચેકઅપ પ્રોગ્રામ વેક્સિનેશન અવેરનેસ પ્રોગ્રામ અને ન્યુટ્રિશન પ્રોગ્રામ કન્ટિન્યૂ રહેશે સાહેબ ખુબ સરસ વાત કરી બધી વસ્તુ એવી છે કે તમારે તૈયારી કરવી પડે તૈયારી કરીને વિચારવું પડે વિચારીને પછી બોલવું પડે અને જયારે તૈયારી કરવી પડે વિચારવું પડે ને તમારા સૌની વચ્ચે જયારે બોલવું પડે એ ક્યારેય હાર્ટલી કનેક્શન ના હોય છે સાહેબ એમની આખી વાતની અંદર કવિતાના સ્વરૂપે ખૂબ સરસ ભૂતકાળની અંદર જે લોકોએ સ્પેક્ટ માટે કામ કર્યું છે વર્તમાનમાં જે લોકો એને આગળ ખેંચી રહ્યા છે ભવિષ્યની જવાબદારી જેમને આપી છે એ બધા જ વિષયોને કવિના અંદાજમાં મેં લીધું પરંતુ એક વસ્તુ મને એવું લાગે છે કે આપણે મિસ કરી સ્પેક્ટ આનંદ તો એકદમ પરફેક્ટ જ છે કારણ કે સ્પેક્ટ નું કામ જ સૌથી પહેલા નાના મોટા દુઃખમાં પીડાતા લોકો જ્યારે તમારી પાસે આવે છે અને તમારી પાસે આવીને જ્યારે પાછા જાય છે તો જરૂરથી તમારા સૌનો પ્રયાસ હોય છે કે ન ચહેરા ઉપર સ્મિત આવે હર્ષ આવે પ્રફુલ આવે આમ આવે છે એટલે હું માનું છું કે સ્પેક્ટમાં પ્રફુલ્ભાઈ હોય કે પછી બીજા કોઈ હોય તો બધું બરાબર છે પરંતુ સ્પેક્ટ એટલે પોતે

તમારી પેટર્નિટીમાં એવી નીકળશે કે જેને ઓફિસ પછી બહુ લોડ ના હોય પરંતુ મોટા ભાગની પેટર્નિટી એવી નીકળશે કે જેમાં ટાઈમ એ કોઈ દિવસ સવારે રાત્રે આવ્યા પછી પરિવાર જોડે ઉત્સવ નો તહેવાર હોય કે પછી રજાનો દિવસ હોય તમે તમારા ફોન બંધ નથી કરી શકતા અને તમારી લાઈફમાં બી અમારી જેમ જ અડધી રાત્રે ક્યારે ઇમરજન્સી આવતી હોય છે એનો કોઈ અંદાજો નથી એટલે સામાન્ય રીતે ડોક્ટર એકદમ પેશન્ટ વાળા હોય શાંત હોય અને સરળ સ્વભાવના હોય એટલે લોકોને એમ લાગે કે આ લોકોની લાઈફ એકદમ સારી છે આરામદાયક છે પરંતુ જો અંદરથી જોશો તો ડોક્ટરની લાઈફ બી આજ રીતે બીજી બધી કોર્સિસ બીજી બધી જે કઈ આપણી ફેટર્નિટીસ છે એ જ પ્રકારની લાઈફ ડોક્ટર છે પરંતુ તમારા લોકોના ચહેરા ઉપર ક્યારેય મેં જોયું છે ગમે તેવો તહેવાર હોય ગમે તેવું ઘરનું પ્રસંગ હોય पंच जो इमरजेंसी कोई पेशेंट माटे नहीं वार आवे, जो तो सूट बूट मार के से अपने सेलवानी में भी होए, तो ये हॉस्पिटल सुधी पहुंचता में डॉक्टर्स ने जुआ दिया कि इकलै ए बादल क्यों आप सभी लोगों ने अभिनंदन। हितेश गल्चर, दृष्टिकोण न्यूज़, सूरत